महाराज, प्रभु महाराज ने आया तो लेवा। आया पो प्रभु महाराज हामी दो लाई आंबा री पेटियों, अन बाद में आया सीधा पेट्रोल पंप, पेट्रोल पंप आया। अठे आए भाई आप भरे पसे गाड़ी री टंकी करे फुल, टंकी फुल करे फिर आपो पाड़े है तो टीनियो, जो टीनिया नी करे फुल। अन बाद में आप सीधा निकल गया धके अपने डोसा वाला पाड़े, वो है हमदड़ी फेमस डोसा वालो। अन पाड़े जाइन आप लिए एक प्लेट इडली बड़ा, अन बाद में वो है तो हमदड़ी रो मार्केट रो मेन तालाब, अठे वणियोड़ो भाई जोरदार तालाब। वरसाद टाइम तो बोली हमदड़ी आवोस मती, आड़ो जोरदार वणियोड़ो मार्ग। के आइन मीन प्रभु महाराज पीधो गन्ना रो जूस, गर्मी में क्योंकि गन्ना जूस पीणो चाहिए भाइयों। अन बाद में घर आइन अभी भाभी और रवियो मैंने खेलियो लूडो, लूडो में आज भाई मजो आई गयो मजो। अन बाद में आप घर आई काली गाड़ी, काली गाड़ी में हैंग डोकरा, डोकरा लेने आए गऊँ, गऊँ रो कीधो आपी बाट। अन बाद में अभी पहुंच दियो हाथ रे पाटो, क्योंकि भाई हाथ थोड़ो मळी जोड़ो थोन दियो नी से। अन बाद में आप आया मंदिर में बर्तन उतारा ने, ये जग्यू बांध विजान अटू उतारे मंदिर में बर्तन। पसे आपी अपोरे डायरी में काउंटिंग कर दी भाई बर्तन री, अनो लगायो टिक, टिक लगाए बाद में अनो रे काम कर दियो बर्तन ढकावलो कंप्लीट। गर्मी में भाइयों देख लो हालत वेगी थी आड़ी खतरनाक कि बुशर्ट पूरो भींग गयो तो ऊपर नीचे ताई हालत वे जाए भाई गर्मी में खराब। अन बाद में आप घरे आए कूलर धके हुई गया 2 घंटा, नींद पूरी करें बाद आप गया गाड़ी लेने सीधा समदड़ी, समदड़ी गया भाई साहब आज हसारे थोड़ो हाथे लाइब्रेरी, पसे देखियो अभी अठे हसारे लाइब्रेरी, लाइब्रेरी जाए पर वो देख लो भाई, वो वणियोड़ो ऑफिस, और ऑफिस वणियोड़ो वो वणियो रूम, अन बाद में गयो आपी धके, धके आया आपी दीपू और पक्का रा बाल कटावा, पसे दीपू करे अपर अठे शेविंग सेट, पसे पक्सा रे मुंडा माथे कीधो अपर नई पुट्टी, पुट्टी करे बाद में आपी आया आपी मीन अरसो ने दीपू पंढरपुरी चाय पीवा ने, अठे भाई लीधी तीन कप सा, सा अठे जोरदार, अन बाद में मौसम वे गयो तो वरसाद रो, वरसाद हम गयो तो पसे आया पीवण बाद में घरे, घरे आए लीधो थूली में दो टिबिया घी, पसे लीधो असार, खाणो खायो, अन बाद में मूं वियो रात रो तैयार, पसे मूं गयो कटी खास टूर माथे, वो बताऊं आपने काले रे व्लॉग में। जुड़े रहो मारे व्लॉग रे हाथे।